नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हे नवरात्रि के अंतिम, मतलब विसर्जन वाला दिन। तो आज के ब्लॉग ला मैं लेट से चालू करत हूँ, लगभग 11 बजे के सुबह टाइम मिलिस हे। तो आज लेट से ब्लॉग चालू करत हूँ। तो आज के ब्लॉग में रहो, आप ला हम आज विसर्जन दिखाए के प्रयास करहूँ, तुम ना ब्लॉग में। अभी खात हन कूलर के हवा और लगभग बज गए हे। आज होटल जल्दी बंद हो गए और शायद आवाज़ नहीं आत होही, अभी एकर माइक चलत हे, होटल जल्दी बंद हो गए। बज चुके हैं लगभग 12 बजे है और अभी तक विसर्जन वाले प्रोग्राम चालू नहीं हुए हैं। तो अभी फिलहाल होटल आज जल्दी बंद हो गए विसर्जन के कारण, और इसलिए अभी टाइम पास बैठे हैं सब कोई। काला हो सस? संगवारी हो, तैयारी हो चुके हे, जैसे देखो, पानी वगैरह डाले वाला काम चलत हे, तैयारी हो चुके हे। ये शीतला मंदिर पास सबो वाला आही और फिर सब जवारा होही विसर्जन। वो तरफ रहिस लगभग तीन जवारा और शीतला का लगे चौथा, एक ठन पारा में एक ठन पांच जवारा रहिस, तो वो तरफ से तीन जवारा पूरा लेत आत हे। और फिर एक लास्ट वाला जही, फिर लास्ट में शीतला मंदिर के निकालही, फिर चलही। अभी फिलहाल एकर बने हे रसना पानी, देख सकते हो, रसना पानी वितरण हमर तरफ से, हम आराम से जैसे सहयोग 100-200 दे के पूरा गांव भर लगभग 1700-1800 आदमी रसना के। तो देख सकते हो आप सब, जवारा आ चुके हैं लगभग तीन के आसपास। और पहली बार इतना ज़्यादा माहौल रहिस हमर गाँव में, इतना ज़्यादा भीड़ रहिस, पाँच घर के जवारा पहली बार रहिस, तो बहुत ज़्यादा माहौल है। संगवारी हो, अभी आ चुके हैं सब्बो जवारा, पाँच के पाँच सब्बो जवारा आ चुके हैं। देखो इतना भीड़ है, बहुत ज़्यादा माहौल रहिस हे, एकदम ज़्यादा, मतलब जहाँ जगह हमर चौक, शीतला चौक में जगह, मतलब जगह नहीं खड़े होए बर, बहुत ज़्यादा भीड़ है। और यहाँ हमर पारा वाला मिल के, पारा वाला युवा संगठन मिल के यहाँ चलत शरबत वितरण, पूरा जितना एकर जनता रहिस हे, दो बार, तीन बार, लगभग 1600-1700 डिस्पोजल खत्म हुए हैं। और ये अभी शीतला माता के निकलत हे जवारा ह, और फिर यहाँ से चलबो तालाब, फिर आप मन आगे के नज़ारा दिखाऊँ। ये देख सकते हो आप सब कि सब जवारा आ चुके हैं और बहुत ज़्यादा माहौल है। और वहाँ से शीतला चौक से सब जवारा निकले के बाद आ चुके हैं तालाब में। और ये तालाब हरे, यहाँ बहुत अच्छा स्थल है हमर गाँव में। यहाँ भी ये देख, एक ठन पंडाल लगे हे, यहाँ पानी वगैरह वितरण चलत हे। और एक बाद होही विसर्जन। देखो बहुत लंबा लाइन रहिस हे। संगवारी हो, लगभग वो हो चुके हैं विसर्जन के काम। और यहाँ चलत हे लास्ट में खीर, खीर के वितरण प्रसाद के रूप में। तो बहुत अच्छा युवा संगठन है हमर गाँव में। और आ चुके हैं वहाँ से विसर्जन करके घर। शाम को टाइम हो गया लगभग 3-4 बजे के आसपास। मम्मी मन बनात हे अइरसा रोटी, बाकी मौसमी जाने वाला है कल, तो ओकर तैयारी चलत हे। का डाले इसमें? अइरसा था। नहीं, अइरसा के बाद का डाले इसमें? का डाल हो? चावल आटा, आटा है, ये दरदरा वाला। अभी बनाए हे मम्मी ने अइरसा रोटी, बन गए गरम गरम। सूंघा था का, सेंट देखा अइरसा रोटी। तो ठंडा ही फिर खाबो तब अच्छा लगी हो। हाँ, ठंडा ही तब। बहुत जन आप सब बोलत रहे हो कि फैमिली वाला ब्लॉग बनाओ करके, लेकिन ऐसे रहथे कि पापा 7 बजे होटल से आथे और मतलब पापा सुबह शाम दिन भर होटल में, ओकर बाद हम 7 बजे आसपास ब्लॉगिंग खत्म कर देते हैं। तो पापा आए नहीं रहे, आज होटल बंद है ना, ये कारण आज विसर्जन है, इसलिए होटल बंद है, इसलिए आज सब कुछ घर में, नहीं तो सब अपन काम में, पापा मन होटल, हमन एती दुकान या फिर प्रोग्राम ऐसे चलत है, इसी कारण एक साथ हम वीडियो नहीं बना सकते। आज सब कुछ एक साथ है।